जय जोहार, मैं हूं आपके संग दीपक साहू। पेज म लाइव हन हमर एक खास कार्यक्रम छंद के रंग छंदकार के संग। ये कार्यक्रम म हम आप सबके स्वागत करत हन। छंद के रंग छंदकार के संग एक अइसन कार्यक्रम, जिहां हम आप ला वो तमाम छंदकार मन से, छत्तीसगढ़ी साहित्य के वो तमाम छंदकार मन से रूबरू करवाथन, उनकर मन से भेंट मुलाकात करवाथन। त इही कड़ी म आज हमर संग कवर्धा जिला ले द्वारिका प्रसाद लहरे जी हमर संग जुड़े हुए हैं, जिकर ले हमन गोठ बात करबो। एक चीज अउ मैं बताना चाहूँ कि जब से छत्तीसगढ़ म छंद के छग के स्थापना होए हे, तब ले छत्तीसगढ़ी साहित्य म छंद के रचना बहुत होवत हे। तो इही छंद के छा परिवार के साधक द्वारिका प्रसाद लहरे जी हे, जेकर ले हमन गोठ बात करबो अउ छत्तीसगढ़ी साहित्य म छंद के छा के जेन विशेषता हे, ओकर ऊपर चर्चा करबो। तो लहरे जी, आपके बहुत बहुत स्वागत हे हमर खास कार्यक्रम म। बहुत बहुत धन्यवाद। लहरे जी, सबले पहिली तो हम आपके परिचय जानना चाहबो। आपके मूल निवास कहाँ के, आप कौन से गांव, वर्तमान में कहाँ निवासरत हो, अउ आप साहित्य लेखन में कब ले जुड़े हो? जी, मोर मूल गांव मुड़ियापारा बोड़ला, जिला कबीरधाम आय। वर्तमान में मैं बाईपास रोड कवर्धा म रहिथौं। अउ मोर साहित्य के शुरुआत जब मैं 12वीं पास होके सन 2001 म कवर्धा कॉलेज म भर्ती होएंव, तो जब पहली दिन मैं कॉलेज गेंव, तो कॉलेज के सब दीवाल में लिखाए रहय अमृतवाणी, सुविचार। ओमन ला पढ़ंव तो मोला बहुत अच्छा लगय, अउ मैं ह अपन रफ कॉपी में सब ला नोट करत जांव। फिर धीरे धीरे पेपर वगैरह के सब सुविचार, नीतिवाणी मन ला भी नोट करत जांव अउ पढ़ंव। तो यहीं से मोर मन में विचार आइस के मैं भी ह कुछ लिखतेंव करके। तो यहाँ से मोर लिखे के शुरुआत होइस। अच्छा, तो आप जेन अपन आप सुविचार से आप साहित्य की ओर बढ़े हो, मैं आप ला एकर बर शुभकामना देत हूँ, आप साहित्य के सेवा करत हो। हमर संग छंद के छा परिवार के संस्थापक अरुण कुमार निगम जी जुड़े हुए हैं, हम ओकर स्वागत गुरुदेव जी ला सादर वंदन हे, नमन हे, प्रणाम हे। जी, दीपक जी, छंद के छा परिवार म आए के पहिली भी मैं लिखत रहेंव, फेर व्याकरण, विधान, छंद, इंखर कुछु मोला ज्ञान नइ रहिसे। पहिली के लेखन म अउ अब के लेखन म बहुत जमीन आसमान के अंतर हे, अउ छंद लेखन के तो अलगे महत्तम हे। छंद लेखन के खास बात हे कि एला गाए जाथे, एह गेय शैली के होथे। छंद रचना ह विधान म बंधे रहिथे, विधान सम्मत रथे, व्याकरण म रथे। पहिली के रचना अउ अब के रचना म बहुत अंतर हे, अउ छंद रचना के तो अलगे आनंद हे। छंद के बिना तो कुछु संभव ही नहीं हे। अउ अब तो जितना भी मैं रचना करथंव, केवल अउ केवल छंद रचना ही करथंव, मोला बड़ आनंद आथे लिखे म। दीपक जी। सबले पहिली मैं गुरुदेव जी के चरण वंदन करत हूँ। और मैं तो बिना गुरुदेव के वंदन के अपन कोई छंद के शुरुआत नहीं करौं। तो गुरुदेव जी के चरण म एक दोहा सादर समर्पित करत हूँ। गुरु चरण मा बंदगी, गुरु चरण मा बंदगी, पूजा हे कर जोर। गुरु ज्ञान के खान ले सुख बगरे चहुँ ओर। गुरु ज्ञान के खान ले सुख बगरे चहुँ ओर, सुख बगरे चहुँ ओर। गुरुदेव जी ला नमन हे। अब एक कज्जल छंद सुनाना चाहत हूं मैं, जेकर शीर्षक हे लहूदान। कज्जल छंद। स्वागत हे। सादर प्रस्तुत हे जी। शीर्षक हे लहूदान। प्रस्तुत कर रहे हो। जी। कर लो भैया लहूदान, देवो कखरो बचे जान। मनखे सेवा हवय शान, होही जग मा तुंहर नाम। मनखे सेवा हवय शान, होही जग मा तुंहर मान। कतको जिनगी सुघर पाय, तुंहर लहू ह काम आय। मनखे सेवा धरम ताय, महादान जी ए कहाय। मनखे सेवा धरम ताय, महादान जी ए कहाय। मनखे सेवा धरम ताय, महादान जी ए कहाय। हाँ दीपक जी। तो अभी कुछ नेटवर्क के दिक्कत के कारण मैं जुड़ नहीं पा रहा हूँ। आप सबला मैं सादर क्षमा प्रार्थी हूँ एकर बर। हमर संग जितेंद्र कुमार वर्मा जी जुड़े हुए हैं, हेमलाल साहू जी जुड़े हुए हैं। मैं आप सबके स्वागत करत हूँ। किरण साहू जी जुड़े हुए हमर पेज संग, ओमन सरलग हमला देखत हे, मैं उनला सादर नमन करत हूँ, स्वागत करत हूँ हमर ये पेज में। लहरे जी, आप छंद के छा परिवार के अनुभव बतावत रहे हो, आप छंद के छा परिवार के जेन लेखन के अनुभव आप बतावत रहे हो, आप काव्य पाठ भी हमर संग कज्जल छंद प्रस्तुत करे हो। लहरे जी, मैं आपसे ये जानना चाहूँ कि आपके आजीविका के साधन का हे अउ आप छंद के छा परिवार में कब ले जुड़े हो? जी दीपक जी, मोर जीविका के साधन हे अध्यापन कार्य। मैं व्याख्याता हूँ शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय इंदौरी, जिला कबीरधाम म। का हे, पहली मैं फेसबुक म रचना लिख लिख के डाला हूँ, तो वहां से फेसबुक से मोला, मोर रचना मन ला पढ़ के परम आदरणीय गजानंद पात्रे सत्यबोध गुरुदेव जी मोर रचना मन ला देख के खुश होइस। अउ मोला कहिस कि लहरे जी, आप मन छंद के छा परिवार में जुड़हू का? मैं पूछे, छंद के छा परिवार ह का होथे गुरुदेव? फिर मोला बताया गिस कि विधि विधान से हर प्रकार के छंद ला सिखाए जाए, बताए जाए। तो जून 2018 में गजानंद पात्रे गुरुदेव के कृपा से, आशीर्वाद से मैं छंद के छा परिवार में जुड़ पाए। ये मोर लिए बहुत ही सौभाग्य के बात है, बहुत खुशी के बात है कि छंद परिवार के वजह से ही मैं अपन रचना कर पाता हूँ, कुछ सीख पाता हूँ। गुरुदेव मन ला सादर वंदन करत हूँ, नमन करत हूँ। उनकर आशीर्वाद से आज मैं छंद लिखे बर सीखत हूँ। दीपक जी। तो बहुत बढ़िया आप छंद लिखत हव, तमाम जगह आपके जेन छंद हे वो पढ़े जात हे। आप पत्र पत्रिका में भी आपके जेन श्रृंगार के रचना हे वो बहुत प्रसिद्धि पाए हे। अउ संगे संग छंद के छा परिवार के घलो एक उद्देश्य से काम करथे, ऐसे हमला जानकारी मिले हे। हमर संग किरण साहू जी जुड़े हुए, हमर संग आशा देशमुख जी जुड़े हुए, मैं आप सबके स्वागत करत हूँ। आपके जेन काव्य पाठ रहिस, ओकर से भी लोगन मन प्रभावित होके आपके लिए बहुत सुंदर सुंदर कमेंट करे हे। मैं उन सबके अभिनंदन करत हूँ। तो लहरे जी, आप आजीविका के साधन, आपके जेन शिक्षकी कार्य हे, आपके शिक्षकी कार्य के रहते रहते आप साहित्य ले जुड़े हो, अभी आप छंद के छा परिवार के सदस्य हो और सरलग छंद लिखत हो। छंद के छा परिवार से आप जुड़े हो, अभी आप वहाँ कतका कन छंद सीख चुके हो? छंद के छा में आपके जेन निजी अनुभव हे, येला हमर दर्शक मन तक साझा करो। जी, अभी गुरुदेव मन के आशीर्वाद और मार्गदर्शन से दोहा, रोला, छप्पय छंद, कज्जल, कुंडलिया, सार छंद, सरसी, गीतिका, हरि गीतिका, चौपाई, बरवय छंद, घनाक्षरी, ताटक, कुक्कुट, सवैया छंद, अइसने लगभग 50 प्रकार ले ज्यादा छंद सीखे बर मिले हे और सीखते हवं अभी तक। खास बात ये कि हवय कि छंद परिवार म, दीपक जी, खास बात ये है कि छंद परिवार म गुरुकुल जैसे गुरु और शिष्य के परंपरा चलथे। जी। छोटे बड़े के कोनो प्रकार के भेद नहीं रहय, सब एक समान रथन, कोई भेद नहीं रहय। और जैसे छोटे बच्चा ला गुरुजी मन सिलहट पट्टी म उंगली धरा के ऐसे लिखाथे, सिखाथे, एक एक अक्षर ला, एक एक मात्रा ला बताए जाथे। ठीक ओइसने छंद के छह परिवार म हर साधक ला गुरुदेव मन के द्वारा बताए जाथे, हर गलती ला सुधरवाए जाथे और छंद सिखाए जाथे। और छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़ी साहित्य ला, भाखा ला पोठ करे जाथे। जी। इहाँ गुरुजी मन, देव मन के अपार सीख, ज्ञान, मया आशीष के अपार सागर छलकत हे। छंद के सागर म डुबकी लगाए म तो बहुत आनंद आथे। और गुरुदेव मन के रोज अमृत आशीर्वाद बरसत हे। बड़ खुशी होथे दीपक जी, छंद के छह परिवार म जब गुरुदेव मन ले आशीर्वाद मिलथे, बहुत आनंद आथे। मैं यही अपन अनुभव व्यक्त करना चाहत हूँ दीपक जी। तो आप छंद के छह परिवार से जुड़े के अपन निजी अनुभव बतावत रहे हो। वास्तविकता में जेन छंद के छह परिवार के विशेषता हमन ला पता चलथे कि वहाँ गुरु शिष्य के परंपरा है, मतलब, जेन नर्सरी के लइका है, वोला सिलहट परिवार में भी जेन साहित्यकार मन ला छंद सिखोए जाथे। बहुत बढ़िया उदिम छत्तीसगढ़ी साहित्य ला पोठ करे बर छंद के छह परिवार करत हे। अउ अवइया बेरा म छंद के छह परिवार मील के पथरा साबित होही। जी। हमर संग राजेश कुमार निषाद जी जुड़े हुए हैं, हमर संग आशा देशमुख जी जुड़े हुए हैं, जितेंद्र वर्मा जी जुड़े हुए हैं, देव ध्रुव भी जुड़े हुए हैं। आप सबके मैं स्वागत करत हूँ, आप सबके अभिनंदन करत हूँ। आप हमर कार्यक्रम में देखत हो, अपन अभिनंदन है, सादर वंदन है, प्रणाम है दीदी मन ला, गुरुदेव मन ला। आपके लिए एक विशेष रूप से कमेंट आया है जितेंद्र वर्मा जी के द्वारा। अभी लहरे जी क्लास सत्र 7 मा सवैया के सरलग अभ्यास चलत हे। लहरे जी बढ़ चढ़ के लिखथे। वास्तविकता में आपके जेन आपके ऊपर जितेंद्र वर्मा जी कमेंट करे हैं, तो आप ओला कुछ प्रतिक्रिया दो। गुरुदेव जी ला सादर वंदन है। जतना भी लिख पाथंव मैं, गुरुदेव मन के आशीर्वाद से ही लिख पाथंव। हमेशा मार्गदर्शन मिलत है मोला गुरुदेव मन के। बहुत बहुत आभार है गुरुदेव। जी। हमर संग पूरन जायसवाल जी जुड़े हुए, सुरेश पैगवार जी जुड़े हुए हैं, वीरेंद्र कुमार साहू जी जुड़े हुए हैं। मैं आप सबके स्वागत करत हूँ, आप सब ला मैं आभार करत हूँ। लहरे जी एक साहित्यकार हे वीरेंद्र कुमार साहू जी, ये कमेंट करे हे कि सिरतो मा छंद सागर मा डुबकी अलगे मजा हे, ऊपर से ये अपन बोली भाखा मा होय तो अउ का करना। जी। यहू छंद लिखत होही, मोला अइसे लगत हे। तो मैं आप सबके, आप जितना भी देखत हो, आप सबके मैं स्वागत करत हूँ, सादर अभिनंदन करत हूँ। लहरे जी, अभी आप हमर संग गोठ बात करत रहे हो, आप छपय छंद के जिक्र करे। तो वास्तव में जेन मोर जानकारी के अनुसार छत्तीसगढ़ी मा छपय छंद बहुत कम लिखाय हे, मतलब छपय छंद के जेन विधान हे, ओमा लेखनी बहुत कम चले। तो आप हमन ला इही छंद मा, छपय छंद मा कुछ सुनाते हो। अच्छा, छपय छंद मा मैं सुनात हूँ। हम शीर्षक हे हमर छत्तीसगढ़ी भाखा बोली। जी। छपय छंद के आप बात करत हो, तो मैं आप ला एक छपय छंद सुनात हूँ। जी, स्वागत है। छत्तीसगढ़ी बोल, छत्तीसगढ़ी बोल, हमर भाखा संगवारी, हमर राज के शान महत्तम हवय भारी, हमर राज के शान महत्तम हवय भारी। छत्तीसगढ़ी गोठ, छत्तीसगढ़ी गोठ, सबो के मन ला भाथे, सब भाखा ले पोठ मान ला हमर बढ़ाथे, सब भाखा ले पोठ मान ला हमर बढ़ाथे। गुत्तुर भाखा बोल के, गुत्तुर भाखा बोल के, देवव मया दुलार जी, बैरी ला मितवा करव, पाव मया भरमार जी, बैरी ला मितवा करव, पाव मया भरमार जी, पाव मया भरमार जी। ये हरे दीपक जी छप्पय छंद। वास्तविकता में आप छप्पय छंद में छत्तीसगढ़ी भाषा महतारी के, छत्तीसगढ़ी भाखा महतारी के बखान करत रहे। वास्तविकता में छत्तीसगढ़ी एक अइसन भाषा है जेन गुरतुर है, जेन मीठ है और लोगन मन ला बहुते भाथे। केवल छत्तीसगढ़ी नहीं, जेन गैर छत्तीसगढ़ी भाषी है, वहू मन ला हमर छत्तीसगढ़ी भाषा बहुते मीठ लागथे, अब्बड़ सुहाथे। उपराष्ट्रपति महोदय भी हमर छत्तीसगढ़ी ला बहुत अच्छा सपोर्ट करथे। तो आपो मन ह छत्तीसगढ़ी ला, छत्तीसगढ़ी भाखा महतारी के आप बखान करत रहो। मैं बहुत बहुत बधाई देत हूँ आप ला, ये रचना करे हो, छप्पय छंद में आप लिखे हो। हमर संग आपके जेन ये कमेंट या आपके जेन ये रचना रहिस, ओमे गुरुजी, छंद के छह परिवार के जेन संस्थापक है अरुण कुमार, सुघर छप्पय छंद। तो आपके तारीफ में बहुत सारा कमेंट आए है। हमर संग राजेश कुमार निषाद जी, गीता विश्वकर्मा जी, आशा देशमुख जी, श्लेष चंद्राकर जी, अनिल सलाम जी, जितेंद्र वर्मा जी, देव ध्रुव जी, अनिल सलाम जी, आप सब हमर कार्यक्रम ला देखत हो, मैं आप सबके जोहार करत हूँ, अभिनंदन करत हूँ। लहरे जी, मैं आपसे एक चीज जानना चाहता हूँ कि जैसे बहुत झन साहित्यकार मन आपके छंद के छह परिवार ले मान लो जाए जुड़ना चाहत, बहुत साहित्यकार मन ला लालसा है कि उन मन छंद में लिखे, छंद विधा म काम करे, तो उन ला छंद के छह परिवार में कैसे जुड़े? का ओमे कोनो फीस है या कोनो अन्य जिनिस की जरूरत पड़थे? तो ये बात ला थोकिन हमला फोरिया के बताओ। का है, छंद परिवार में जुड़े के लिए दू सत्र चलथे, साल में दू सत्र। जी। और जेन भी साधक मन ला सीखना है, ओमन बिल्कुल सीख सकत हैं। एमा कोनो प्रकार के पैसा वैसा ऐसे कोई बात नहीं है। निस्वार्थ भाव से छत्तीसगढ़ के भाखा ला छत्तीसगढ़ के साहित्य ला पोठ करे बर बिल्कुल छंद सिखाए जात हे। एमा पैसा नहीं लगे, बिल्कुल सीखने वाला के मन मा लगन और लालसा होना चाहिए, दीपक जी। जी, तो अइसन ढंग ले वास्तविकता में जेन छंद के छह परिवार हे, आप बतावत हव कि कोनो फीस नइ ले, ना कोनो जिनिस के उहाँ जरूरत पड़े, जरूरत हे त केवल लगन अउ उहाँ मेहनत के। वास्तविकता में लगन अउ मेहनत के बदौलत ही आदमी कोनो छत्तीसगढ़ी साहित्य बर निस्वार्थ भाव ले सेवा करत हे। मैं छंद के छह परिवार ला, छत्तीसगढ़ी साहित्य ला पोठ करे बर ये जेन उदिम चलात हे, उहाँ के संस्थापक, उहाँ के जेन साधक बंधु हे, मैं सब ला जोहार करत हूँ, सादर पैलगी करत हूँ। हमर संग सुरेश पैगवार जी जुड़े हुए हे, आशा देशमुख जी भी जुड़े हुए हे, आप सबके, महेंद्र बघेल भी हमर संग जुड़ गए हे, आप सबके मैं स्वागत करत हूँ। आप सब ला, आप सब हमर संग जुड़े हो, हमला देखत हो। लहरे जी, जैसे हमन पिछले बार भी छंद के छह परिवार के जेन साधक हे, ओकर मन के हम साक्षात्कार करे रहेन, ओ समय हमला जानकारी मिले रहिस कि छंद के छह परिवार के जेन वार्षिक आयोजन हे, वो साल में दू बेर होथे। तो साल में दू बेर ये आयोजन होथे अउ लोगन मन ला ये आयोजन ला देखे सुने के मौका मिलथे, बड़ भाग देखथे अउ छत्तीसगढ़ी साहित्य ला पोठ करे के जेन बूता हे, ओला नजदीक से देखे के मौका मिलथे। तो ये आयोजन दू बेर होथे, तो आपके यहाँ भी अइसन आयोजन होए हे का छंद परिवार के? आप कवर्धा जिला से जुड़े हो, कवर्धा जिला आपके गृह जिला हे, तो आपके यहाँ भी अइसन कोनो छंद के छह परिवार के आयोजन होए हे का? जी दीपक जी, आप ला मैं बताना चाहत हूँ। जी। कवर्धा कबीरधाम के पावन भूमि म, धरा म पहली बार 12 मई 2019 के अइसन ऐतिहासिक कार्यक्रम के आयोजन होइस। प्रदेश भर के सब बड़े-बड़े नामी साहित्यकार मन सकलाए रहिन हे। ये आयोजन के माई पहुना रहिन वन मंडलाधिकारी, यही मन आयोजन के अध्यक्ष रहिन हे, माई पहुना रहिन हे। आनी बानी के छंद म काव्य पाठ होइस। जी। ये कार्यक्रम म पुस्तक विमोचन घलो होइस। आदरणीय चोवाराम बादल वर्मा गुरुदेव जी के पुस्तक विमोचन होइस। मनीराम साहू मितान जी के किताब के विमोचन होइस अउ महेंद्र देवांगन माटी जी के किताब के विमोचन होइस अउ आदरणीय जगदीश साहू हीरा जी के किताब के भी विमोचन होइस। अइसन शानदार आयोजन हमर कबीरधाम जिला म पहली पइत होय रहिस हे, पहली घांव होय रहिस हे, जेमा छंद के छह के हर साधक उपस्थित होय रहिन हे। अउ हमर आदरणीय गुरुदेव, निगम गुरुदेव जी के विशेष मार्गदर्शन म आयोजन होइस कार्यक्रम के। ये आयोजन ला देख के बहुत अकन हमर कवर्धा कबीरधाम जिला के इच्छुक साधक मन भी जुड़े के प्रयास करे हें अउ कई झन जुड़े भी हें छंद के छह परिवार म। ये आयोजन के कारण ही जुड़े हें देख के। अउ बढ़िया साहित्य ला पोठ करत हे मन। छंद सीखे के लालसा जागिस हे उंखर मन म। इहाँ के आयोजन म कवर्धा के जम्मो छंदकार के विशेष सहयोग रहिस हे, जेन म रहिन हे ज्ञानू मानिकपुरी जी, सुखदेव अहिलेश्वर जी, मिनेश साहू जी, महेंद्र देवांगन माटी जी, बोधन राम निषाद जी, अउ हमर नवा छंद साधक अश्वनी कोसरे जी के भी विशेष योगदान रहिस हे। तो हमर कबीरधाम जिला म अइसन ऐतिहासिक आयोजन पहली बार होइस हे, बहुत ही अच्छा लगिस हे, हमर लिए गौरव के बात रहिस हे। दीपक जी। जी, तो ऐसे बहुत बढ़िया आपके जिला म कार्यक्रम होय हे, आप बहुत सौभाग्यशाली हो। मैं तो छंद के छह परिवार के जेन बड़ाई ला सुनथंव ना, वास्तव महू ल जुड़े के मन करथे कि मैं छंद के छह परिवार म जुड़ंव। महू छंद तो ऐसा मतलब अंदर से प्रतिक्रिया आथे कि आपो छंद में जुड़व ऐसे कहिके, लेकिन अब समय के जेन बंधना हे, ओमे मैं बंध नहीं पाहूँ छंद के छह परिवार में। हमर संग आशा देशमुख जी हमला साथ देखत हे, मैं प्रणाम करत हूँ, स्वागत करत हूँ। प्रणाम हमर संग दीदी जी ला। जितेंद्र वर्मा जी, सुरेश चंद्र हमर संग सरलग जुड़े हे, उन मन हमला देखत हे। बहुत झन हमर साहित्यकार अउ जेन हमर दर्शक हे, उमन सब देखत हे। मैं आप सबके स्वागत करत हूँ, आप सब ला धन्यवाद देवत हूँ, आप अपन समय निकाल के हमर कार्यक्रम ला देखे बर पहुँचे हो। तो एक महेंद्र बघेल जी के एक कमेंट हे कि कवर्धा के कार्यक्रम हर बहुत बढ़िया कार्यक्रम रहिसे, लहरे जी आप ला बहुत बहुत बधाई। लहरे जी, आपके जेन जिला में कार्यक्रम होइस हे, ओमे महेंद्र बघेल जी भी शायद तक संघरे रहिस होही, अउ तेकर पाय के वो अइसन कमेंट करे हे। बहुत बहुत धन्यवाद सर। लहरे जी, जैसे आप हमला बताए हो कि आपके आजीविका के साधन हे, आप एक शिक्षक के रूप में अपन योगदान देवत हो, आप समाज ला शिक्षित करे बर अपन बहुमूल्य समय देवत हो, अउ आप छंद के छह परिवार संग जुड़ के छंद भी लिखत हो। तो शिक्षकी कार्य अउ छंद के छह में छंद सीखना, शिक्षकी कार्य अउ जेन आपके आजीविका के साधन हे, आजीविका के साधन अउ छंद सीखना, तो ये दोनों में तालमेल कैसे होथे? देखो दीपक जी, यदि आदमी के पास लगन हे, इच्छा हे, सीखे के लालसा हे, तो बिल्कुल समय निकल जाथे। अध्यापकीय कार्य के अलावा भी तो हमर पास पर्याप्त समय हे छंद सीखे बर, छंद के छह परिवार में समय दे बर पर्याप्त समय मिल जाथे। एमा कोई प्रकार के ऐसे बाधा अड़चन नहीं आवय, पर्याप्त समय मिल जाथे। अउ गुरुदेव मन के हमेशा आशीर्वाद मिलथे। छंद सीखे के समय जेन भी रचना म त्रुटि हे, दोष हे, ओला सब ला गुरुदेव मन के द्वारा बताए जाथे। एक एक चीज ला, रचना ला पोठ करे जाथे। अउ कहीं भी मंच म प्रस्तुति करे के लायक भी बनाए जाथे। अच्छा। तो एमा कोई प्रकार के ऐसे बाधा उत्पन्न नहीं होय। लगन होना चाही अउ मेहनत करे के ललक होना चाही, छंद सीखे के जिज्ञासा होना चाही। अच्छा। तो समय बिल्कुल निकल जाथे, मिल जाथे समय, दीपक जी। हाँ, आप सही कहो कि जहाँ आप सीखे के लगन है आपके पास, यदि लगन है, आप मेहनत करना चाहत हो, तो कतको बेर भी आप ला समय मिल जाही। सिरतोन बात है। आशा देशमुख जी के एक कमेंट है कि बहुत बढ़िया कलमकार, छंदकार है लहरे भाई। तो आप आशा देशमुख जी ला कुछ बोलना चाहू? दीदी जी के आशीर्वाद हमेशा मोला मिले हे अउ मिलते हे। दीदी जी ला मैं सादर वंदन करत हूँ, प्रणाम करत हूँ। बहुत बहुत धन्यवाद। जी, गीता विश्वकर्मा जी भी हमर संग जुड़े हुए हैं। आप सबके मैं बहुत बहुत स्वागत करत हूँ, बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ। आप हमर कार्यक्रम ला देखत हो, मैं आप सबके अभिनंदन करत हूँ, जोहार करत हूँ। लहरे जी, अउ का का इहाँ जैसे आप छंद के छह परिवार के जेन कक्षा है, वो ऑनलाइन बूता चलथे, मतलब ऑनलाइन छंद सीखे अउ सिखाए के परंपरा चलथे। तो सोशल मीडिया एक बहुत बढ़िया उपयोग छंद के छह परिवार वाला मन करत हे। तो अइसना अउ का का जेन सोशल मीडिया के उपयोग है, वो छह परिवार के मन करत हे। बहुत सारा प्लेटफॉर्म हमर मन के बीच में मौजूद है, तो का का प्लेटफॉर्म के उपयोग छंद के छह परिवार वाला मन करत हे, कइसन ढंग ले उहाँ सोशल मीडिया के उपयोग होवत? देखो दीपक जी, छंद के छह परिवार म जी। सीखे के अलावा अब्बड़ अकन गतिविधि होथे। इहाँ शनिचर अउ इतवार के 2 दिन जी। छंदमय काव्य गोष्ठी के आयोजन होथे। जी, जी। जिहां हर साधक ला छंद बताया जाथे, सिखाया जाथे कि छंद ला कैसे गाया जाथे, कौन से छंद के कैसे लय होथे, कैसे प्रवाह, आरोह अवरोह होथे, हर साधक ला सिखाया जाथे। प्रस्तुति कैसे करे जाथे कोई भी छंद के। कहीं भी यदि छंद के काव्य पाठ करत हे, तो यहाँ से छंद के छह परिवार से जेन बताया जाथे, वो ज्ञान से ही कोई भी मंच में अच्छा से प्रस्तुति करे जा सकत हे। ये सब छंद के छह परिवार में बताया जाथे। और परब विशेष में छंदबद्ध अंताक्षरी होथे, छंदबद्ध रचना मंगाए जाथे। जी। कोई विशेष महापुरुष हे, संत हे, उनकर जैसे जयंती आ गए, कुछ कार्यक्रम हे, ओमा सबे छंद साधक मन से छंदबद्ध अलग-अलग प्रकार के छंद म रचना मंगाए जाथे अउ ओला छंद खजाना म डाले जाथे, जेला छत्तीसगढ़ अउ भारत सहित विदेश के आदमी मन घलो पढ़थे, मनखे मन घलो पढ़थे। छंद खजाना के अलावा गद्य खजाना, गद्य विधा म ला पोठ करे बर गद्य खजाना भी चलथे। अउ साल म वार्षिक अधिवेशन होथे, होली मिलन, दीपावली मिलन हे, छंद के छह के स्थापना दिवस भी मनाए जाथे। होली मिलन, दीपावली मिलन के आयोजन होथे, ओमा सबो छंद साधक एक परिवार की तरह सबसे मेल मिलाप हो जाथे, मुलाकात हो जाथे, जिहां सब अपन सुख दुख ला भी बांटथन। अउ छंदमय कवि सम्मेलन के आयोजन घलो होथे, दीपक जी। जी, तो बहुत बढ़िया। जेन वर्तमान समय में सोशल मीडिया के क्रांति चलत हे, बहुत सारा सोशल मीडिया हमर बीच में मौजूद हे, लेकिन आजकल के जेन सोशल मीडिया के उपयोगकर्ता हे, ओमन खाली मनोरंजन के साधन बनाए हे अउ ओकर अनर्गल उपयोग बहुत ज्यादा हे आज के समय में। लेकिन छंद के छह परिवार ये सब सोशल मीडिया के सार्थक उपयोग करत हे अउ लोगन मन ला ये भी शिक्षा देत हे कि तो एमे क्यों ना हम छंद सिखान। अउ तो एकर बर मैं संस्थापक, जेन छंद के छह परिवार के संस्थापक हे, वो वास्तविकता में दूरगामी सोच के प्रतीक होही कि जेन ये अइसन सोशल मीडिया के उपयोग करके हम छत्तीसगढ़ी साहित्य ला पोठ करे बर बूता करत हे अउ सब छंदकार मन ला, सब साहित्यकार मन ला, बहुत झन साहित्यकार मन ला छंद सिखा चुके हे अउ अभी बहुत झन छंद सिखत हे। तो लहरे जी, आपसे सुघर गोठबात तो होवत रहिस हे, आपसे अब विदा लेके बेरा होवत हे, तो विदा लेके पहिली हम आप ले छंद सुनना चाहबो। आप एकाध आप अइसन छंद सुनाओ जेन हमर जगह प्रचलित नहीं हे, अइसन कोनो हमला आप छंद सुनाओ। अच्छा, मैं एक हरि गीतिका छंद सुनात हूँ बेटी शिक्षा के ऊपर। जी। हीरा सही बेटी हवय जी, रोज स्कूल जान दे। हीरा सही बेटी हवय जी, रोज स्कूल जान दे। बस्ता धरा के भेज भैया, आज विद्या दान दे। हीरा सही बेटी हवय जी, रोज स्कूल जान दे। बस्ता धरा के भेज भैया, आज शिक्षा दान दे। पढ़ लिख जगाही नाव सुघर तोर गा परिवार के। पढ़ लिख जगाही नाव सुघर तोर गा परिवार के। बेटी घलो संतान होथे मान ये संसार के। बेटी घलो संतान होथे मान ये संसार के। बेटी घलो संतान होथे मान ये संसार के। हाँ, बहुत बढ़िया, आप बेटी के ऊपर हरि गीतिका छंद। सुनावत रहेव। एकाध छंद आप हमला अउ सुनाव, काबर हम आपसे जुड़े हन, गोठ बात तो करे हन, तो आप हमला एकाध छंद अउ सुनाव। जी। यदि आपके पास उपलब्ध है। एक बरवै छंद सुनात हूँ, बरवै छंद। जी। ददा देवता दाई देवी रूप, चरण कमल के छइहां टारै धूप। ददा देवता दाई देवी रूप, चरण कमल के छइहां टारै धूप। ददा मोर जी हावय पालनहार, दाई हावय जिनगी के पतवार, दाई हावय जिनगी के पतवार। मोर ददा के पावन अमृत पाँव, दाई के अचरा मा सुख के छाँव, दाई के अचरा मा सुख के छाँव। ये रहिसे बरवै छंद। बहुत सुघर प्रस्तुति आपके रहिसे बरवै छंद के। जी। आप कुछ कहत रहेव का लहरे जी? जाय के समय जाती बिराती गुरुदेव मन के सादर वंदन हे। जतका झन जुड़े रहिन हे, सब ला सादर नमन करत हूँ, प्रणाम करत हूँ। और जाती बिराती एक छंद घनाक्षरी अउ प्रस्तुत करना चाहत हूँ। स्वागत है आपके। भज लो जी सतनाम, बन जाही सब काम, एही हवे सुख धाम, कहना ला मान लो। भज लो जी सतनाम, बन जाही सब काम, एही हवे सुख धाम, कहना ला मान लो। गुरु जी के सत बानी लगे अमृत पानी, बन जाही जिनगानी, पिए बर ठान लो। सत दिया बारे हवय, कतको ल तारे हवय, सत दिया बारे हवय, कतको ल तारे हवय, मन भेद झारे हवय, महिमा ल जान लो। हे बाबा जी महान हवय, जग के सुजान हवय, सबके मितान हवय, बने पहिचान लो। सबके मितान हवय, बने पहिचान लो। सबके मितान हवय, बने पहिचान लो। हमर संग बहुत बढ़िया आपके प्रस्तुति रहिस हे। ये घनाक्षरी छंद में आप प्रस्तुत करे हो, प्रस्तुतिकरण दे हो, मैं आप ला एकर बर बधाई देत हूँ। आप सुघर प्रस्तुति आपके, वास्तविकता में लहरी जी आपके जेन रचना है वो बहुत पोठ है। आप छंद के छह परिवार में जुड़ के लिखत हो, छंद विधा में काम करत हो, तो वास्तविकता में एक अलगे पहचान आप बनाहू, आपके हम शब्द संग सुनत हन त। हमर संग आशा देशमुख जी, कवि अमित कुमार जी, मनोज कुमार वर्मा जी, श्लेष चंद्राकर जी, छंद के छह के संस्थापक अरुण कुमार निगम जी, आप सब हमर संग जुड़े हो। मनोज कुमार वर्मा जी भी जुड़े हुए हैं। आपके जेन बहुत अकन संगवारी मन हमला कमेंट पठोए हे कि आपके जेन रचना है वो बहुत सुंदर है, बहुत अच्छा आप प्रस्तुतिकरण करत हो, ऐसे कमेंट आए। लहरी जी एक, चलो, बेरा अब विदा ले होवत हे, तो आप सबला मैं धन्यवाद देवत हूँ, आप हमर कार्यक्रम में जुड़े हो, अपन कीमती समय निकाल के हमला आशीर्वाद दे हो, आप यहाँ पहुँचे हो। छंदकार के संग आज के कार्यक्रम में हमर संग गोठ बात करत रहिन कवर्धा जिला के साहित्यकार द्वारिका प्रसाद लहरे जी, जौन छंद के छह परिवार में भी छंद सीखत हे और लिखत हे। लहरे जी, आपके भी विशेष धन्यवाद कि आप हमर कार्यक्रम में जुड़े हो, गोठ बात करे हो। तो संगवारी हो, जी, दीपक जी, हम आपसे अब विदा लेवत हन। बहुत बहुत धन्यवाद। कि अवैया बेरा, अवैया एतवार के हम आपसे फिर एक नवा छंदकार के संग आप गोठ बात करबो। एक नवा छंदकार हमर बीच में आही अउ जेन छत्तीसगढ़ी साहित्य में छंद विधा है, ओकर ऊपर गोठ बात करही। तब तक के लिए मोला दव बिदा, जय जोहार। जय जोहार।